के रहे हो? हम पूछा था के रहे हो? रंजीत, आज तो के बतावे के पड़ी कि के रहे हो लेके का रिश्ता बा ओकरा साथ तोहार। बाबूजी मत कह बाबूजी तू हमरा के। तोहार बाबूजी वही दिन मर गईलन जब तोहरा के दूसरा लड़की के साथ देख लेनी। अब खाली इतने बता द कि तोहरा हमनी के साथ संबंध रखे के बाद क्यों लड़की के साथ? बाबूजी हमके कुछ कहे के मौका दी। बिल्कुल कह। काहे से कि कानून में फांसी के सजा सुनौला के बाद भिक्षा पूछल जाला। बाबूजी गाड़ी के पेट्रोल खत्म हो गए रहे ही खातिर अस्तारिका हमार दोस्त बाड़ी, यही से वो जिनकी से बिल्कुल अनजान बाड़ी। वो नहीं जानत कि तू शादीशुदा बाड़ा। बा बेटा बा। अब हम लड़की के का दोष दी जब खोट हमरे बेटा में बा। अच्छा जाए दीजिए, अब जे गलती हो गई से हो गई। अब बेटा रंजीत चला बाबूजी से माफी मांगा और ये वादा करा कि आज के बाद कौनो ऐसा हरकत ना करबा। ये बात के इनका पर कोनो असर ना होई और माफी हमरा से ना इनका के बहू से मांगे के चाहिए। काहे से कि गुनहगार हमार नहीं खन, ये गुनहगार हवन बहू के। बाकी हमारी जिंदगी के जिम्मेदार वही बाड़ी। रहुआ ये जाने के कोशिश कब्बो नहीं कहनी कि हम दिन दिन भर घर से गायब काहे रहिले। हमार परेशानी का बा? घर से गायब रहला से तो कोनो प्रॉब्लम सॉल्व ना हुई। एकरा खातिर खुदे कोशिश करे के पड़ल। पिछला 5 साल से कोशिश करके हम थक गए बानी बाबूजी। एकरा मतलब अपना परिवार के नाक कटा के तो दूसरा लड़की के आगोश में पड़ल रहा। हमार इज्जत, हमार खानदान के इज्जत के कोनो परवाह न करब। एक बात कान खोल के सुन ल रंजीत, जे हमार इज्जत और हमार खानदान के इज्जत के साथ खिलवाड़ करी ओकरा अपना जिंदगी से दूर करे में हमरा कोनो संकोच ना होई, चाहे वो हमार बेटे का ना होकर। ना, अब हमार बेटा ऐसा कोनो गलती ना करी, ये हम वादा करता नहीं। अब बेटा रंजीत अपना साथे साथे हमनियों के जिंदगी तबाह मत करा। समय बा, सुधर जा। चला जा अपन कमरा में। सुनी जी, हम रउआ से विनती करतानी, बात के यहीं खत्म कर दी। घर में मेहमान भी आवे वाला बाड़न सन, तनिको भनक लागी तो बात के बतंगड़ बने में देर ना लगी। ठकुराइन, भूसा से तोप के आग ना बुझावल जाला, उसे आग और भड़क जाला। हम तो भविष्य देख रहा बानी ठकुराइन। राउर बेटा हमार इज्जत, हमार घर परिवार की इज्जत सब कुछ दांव पर लगा देले बाड़ा। ठकुराइन, हमरा तो ये घर ताश के पत्ता ऐसा ढह दिखाई पड़ता। सुनी जी, ये सब क्षण भर के आंधी बा। अब रउआ ऐसे टूट जाए तो हमनी के का हुई? लगाम खींच के रखी। का कहलू दीदी, घर परिवार के लोग खुश बा? अरे खुश कहाँ न रही लोग, इतना मालदार संबंधी जे मिल गई बा और करोड़ों के जायदाद। अब तो विजय बबुआ के जिंदगी सवर गई दीदी। हाँ, और साथ में हमार हाँ दीदी, और कुछ कहत रू का? हाँ हाँ बोला। ठीक बा, तो हम तेरा फिर फोन करब। हाँ रखा तनी दीदी, प्रणाम। का बात बना जी? हाँ, केहू के छुप छुप के बात ना सुनल जाला।
हम काहे खातिर केहू के बात सुनी दीदी? हम तो बस यह पूछे खातिर आयल रहनी कि हमरा से ऐसा कौन गलती हो गइल बा कि रउआ अपना छोटकी बहन के बिसर गईनी आ हमरा कमरा में कोड़ भी ना धरेनी। गलती तहरा से ना राजी, हमरा से हो गइल बा। कहे से कि यहाँ जितना लोग बारन ना वो ई सोचत रहन कि हम तहार दुश्मन हई और तहार होखे वाला बच्चा के भी। अब तो यह बात से डर लगता कि कहीं तू जानबूझ के कुछ खा लेबू ना तो पैर फिसल के गिर जेबू तो लोग तो हमरा के ऊपर इल्जाम लगा दी ना। ऐसे अच्छा बा कि तू आपन कमरा में खुश रहा और हम आपन कमरा में। बाकी दीदी एक के कमरा में रहत रहत हमार मन उबिया गइल बा। तो हम का करी? लागता राव और मूड कुछ आज बेसिए खराब भइल बा। होखहू के चाहिए अगर हम रउआ के जगह होती तो हम तो बौरा जाती। तू कहल का चाहत रू? तनी खुल के बोला। का बोली? पता रही तो जरूर बता देती। दरअसल काल राती में हमार तबीयत खराब हो गई रहे तो खिड़की पे खड़ी रहनी और देखनी कि रउआ कहीं जात रहनी, है ना दीदी? हम उतना राती खानी कहा जाए? लागता तहार दिमाग और आँख दोनों खराब हो गइल बा। हो सकेला दीदी, काहे से कि काल राती में भैया जी जब घरे लौटत रहा तो एगो औरत के संगे बात करत रहलन। वो जरूर कोनो दूसर औरत हुई। काहे से कि भैया जी रउआ के वैजा देख के तो बर्दाश्त भी ना कर सकेलेन। बस बात खत्म हो गई? अब तो तहार पेट के दर्द खत्म हो गइल ना राजी? जा जा अपन कमरा में जा और देखा उस जोरू के गुलाम तहर पति तहरा देखे बिना कहीं सर तो नहीं खन पटकता ना। जा। रउरे आशीर्वाद बा दीदी कि हमरा के ऐसन पति मिलल। अब हम जा रहल बानी दीदी। ठीक बा, एक बेरी शादी हो जाए तो गिन गिन के बदला ना लेनी तो हमरो नाम सुन। अरे रह दे हमार दीदिया के फोन होई। तू लोग जाके अपन साफ सफाई कर। हेलो दीदिया। हेलो ना, हम महादेव श्रीवास्तव बोला तानी। कौन महादेव श्रीवास्तव? महादेव श्रीवास्तव तनुजा के चच्चा। तनी एक मिनट तनुजा से बात करा था। इहमा कोई तनुजा उनुजा ना रहेली। के है? केकरा से बात कर रहल बाड़ू? चाचा, तनुजा के चाचा जी। हाँ, तनुजा के खोजते नहीं रुआ। रुकी रुकी, हम बस अभी बुला देते नहीं। चंपा, जा तनी तनुजा बबली से कहिए कि उनके चाचा के फोन बा। जा जल्दी बुला के ले आवा। हम बुला दिले बानी। हाँ ठीक बा। का बात बा? एजा खड़ा बानी। ठकुराइन, हमरा बुझाता कि बड़की बहुरिया तनुजा के पसंद ना करेली। अब जाए दीना जी, हाथ के पांचों अंगुरी बराबर थोड़े होला। पांचों उंगली तो बराबर ना होला, बाकी एक उंगली भी अगर कमजोर हो जाए तो हाथ के पूरा ताकत कमजोर हो जाए। ठकुराइन, अब भी समय बा, घर के संवारी सुधारी सबके। समझ गई। लागता कि सवेरे से चाय ना मिलल, यही से मिजाज खिसियात बा। हम अभी चाय भेजवा बतानी।
हेलो तनुजा बेटी, हम महादेव चचा। चाचा जी प्रणाम। खुश रहा बेटी। कोनो खास बात बा का? हाँ बेटी, बात तो बहुते खास बा। तोहार मेहनत और कुर्बानी के नतीजा निकल बा। तोहार बाबूजी कल शाम के हॉस्पिटल से घर आ गए बाड़न। अच्छा, कैसन बाड़न बाबूजी? अच्छा बाड़न, पहले से तो बहुते ठीक बाड़न। वो ठीक से देख पा रहल बाड़न कि ना? देख तो सब पावलन, बाकी अभी आंख पे काला चश्मा लगल बा। 1-2 दिन में वो उतर जाई। ए बेटी, चंपा, महाराज जी, अरे जरा एक गिलास पानी पियाइए। बाबूजी पानी। अरे बहू, तू काहे के पानी ले लू? तहार तबीयत ठीक नहीं के, तहरा तो रेस्ट लेवे के चाहिए। कोनो बात ना बाबूजी, राउर आशीर्वाद रही तो हम जरूर ठीक हो जाए। अरे वो तो ठीक बा, बाकी चंपा और महाराज जी कहाँ बाड़ा? महाराज जी बाजारे गइल बाड़न और चंपा देवर जी खातिर खाना लेके गइल बानी। बाकी देखा बहू, तू बेसी ऊपर नीचे मत कइल कर। तारा मालूम नहीं खे बहू कि कितना बरिस के बाद हमारी घर में खुशी आ रहा है। अरे दादाजी सुने खातिर तो हमार करेजा छछनत रहे। देखा बहू, घर और खानदान की अमानत की जिम्मेदारी भी तहरे ऊपर बा। सुना, जौन कुछ मन करे मंगा के तू खा लिहल करिया, संकोच मत करिया, न तो हमार पोता के मुंह से लार चुअत रही। और हाँ, संजीत से कहिया कि बेसी बाहरे बाहरे ना रहे। अरे तनी घरों पर ध्यान दे, ठीक बा? जी बाबूजी। खुश रह। रउआ बड़की दुल्हन के सामने में मंझली दुल्हन से जे कहत रहनी, वो बात बड़की दुल्हन के दिल पे लग गई बा। तो हम गलत बात का कहनी है? ना ना, रउआ गलत ना कहनी, बाकी बड़की दुल्हन माई ना बन पौली, ई बात के मलाल तो ओकरा दिल में बा। हाँ, अच्छा रउआ डॉक्टरनी लगे ओकरा के ले गई रहनी, तो का कहती है डॉक्टरनी? का कहीं जी, चांस तो कमे बा। ए जी जाना तनी, ई बड़की दुल्हन के बहिन, अरे वो विजय बबुआ के भौजाई, नाम तो कोची तो बा, सुलोचना। हाँ हाँ, ओकरो कौनो संतान नहीं खे। अब बियाह के 10 बरिस हो गई बा। हमरा तो लागता कि ई बहिने लोगन में कोनो कमी बा। ना ना, ऐसा कोनो बात नहीं। दूसरा डॉक्टरनी से दिखाएं, और जरूरत पड़े तो पटना, दिल्ली, कलकत्ता ले जाएं। जानी ले, एक दूगो बच्चा हो गईला से रंजीतों में बड़ा सुधार हो जाए। का हो, नीचे से अहिजा आके लेट गईलू, थक गईलू का हो? ना जी, थक ना गई नहीं। सोचत रहनी है कि दीदी के श्राप से और उनकी बुरी नजर से अपना और अपना बच्चा के कैसे बचा पाई। अरे का बकवास करत बाड़ू तू? हम बकबकात नहीं की, हम सच कहा तानी।
आज बाबूजी हमरा से कहत रहने कि ई परिवार के अमानत हमरा लगे बा, हमरा के ओका संभाले के पड़ी। कहा साचो? हाँ, बाकी ई बात सुनला के बाद तो दीदी रोवे लागी नहीं। देखा ये बात तो स्वाभाविक बना हो। बाकी वो हमरा तरफ ऐसे देखे नहीं कि उनकर बस चले तो हमार गले दबा दे। अब तो हमरा के उनकरा से डर लागे लाग, कहीं हमरा के नुकसान न पहुंचा दे। देखा फौजी ऐसा ना करियन, बुझाइल तोरा के? मंगनिये में ना हम रउआ के गोबर गणेश कहिले, तनिको सुध नहीं खे। महाराज जी ई का करत आनी रहुआ? ई क्या करता नहीं रहुआ और दिखाई नहीं के देत, आंख खराब हो गइल बा कि हम कसरत करता नहीं, कसरत करके अब बड़का भैया जैसन सलीम टरीम बनम। आ सुनी इलाकी फैकी के काम नहीं खे, सीधे किचन में जाई आ जाके वहां अपन काम करी। अरे ऐसा कौन सा काम होला जो हम ना कर पाई? अच्छा हाँ और जौन जौन काम हम करब तू करबू? हाँ करो सब कुछ? सब कुछ। और जैसे जैसे हम कसरत करब तू करबू? हाँ करो दिखाई। लग जाए बाजी, आए करके दिखाए पहला कसरत। करे ई हाँ ई ला। हाँ वाह बहुत बढ़िया, वेरी गुड। अब ये करके दिखाए। करी ई हाँ ई ला। अच्छा अब ये करके दिखाई। हप 1 2 3 करी। अच्छा 1 2 3। बहुत बढ़िया करी हो। हे चंपा रानी, हमरा पास एगो ब्रह्मास्त्र बा। ब्रह्मास्त्र? हाँ अब तनी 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 करके दिखाई। जाना तरवी का बा? गमछा एकरा हम बनाबा तनी मुरेठा। हे ई भई आ तनी आँख खोल के देखी ई करे के बा। जय हनुमान जी। चंपा रानी हेंगा हेंगा हवा में चोले के बा और कर के दिखावे के बा। आई, करके दिखा। हाँ अभी देखी। हाँ महाराज जी जी रउआ हमरा के बुड़बक समझतानी? यो कहे हाँ? अरे बुड़बक समझतानी? का भाई? बुड़बक ए, समझतानी? चंपा। बुड़बक का समझतानी? भाई? हाँ, अरे, बुड़बक अरे, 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 बुड़बक समझतानी? लागता कि आज रउआ बहुत थक गई बानी। हाँ ठकुराइन, वो गंगापुर के ठेका लेवे के रहल है ना, उहे चल गई रहनी। का भइल, मिलल कि ना? ठेका तो मिल गई, बाकी ठकुराइन अभी ई बिजनेस करे के हमार मन नइखे करत। अब केकरा खातिर बिजनेस करी, के संभारी हमार बिजनेस के? सच कहत अभी हमरा जी के जंजाल बुझाता। अरे हाँ, बिकी बबुआ के तबीयत कैसन बा? उनकर बुखार उतरल कि ना? आज तो बुखार कुछ कम बा, बाकी बड़ा सेवा करतिया तनुजा। हाँ, काल ओकर घर से फोन आयल रहे कि मास्टर जी के आगे देख जा, बाकी वो मना कर दिली। ओकर वफादारी देख के तो हम हैरान हो गए बानी ठकुराइन कि आज के युग में भी इतना वफादार लोग मिललन। सच में। अच्छा जी, हम रउआ से एगो बात कहे के चाहतानी। हाँ कही ना। दिवाली के खातिर कुछ खरीदारी करे के बा। अरे तो जाए जाके खरीद ले। एगो बात और करे के रहे। का? रमा के ब्याह खातिर कुछ जेवर बनवावे के पड़ी। अरे ठकुराइन, कौन जमाना के बात करत तारू? आजकल सब कुछ रेडीमेड मिलेला, जे मन में आ जाके खरीद ली।
इहो ठीक रही। ठीक तरह ही। बाकी तनी चाय और नाश्ता हमरा खातिर भेजवाए। जा देखी तो हम तो एकदम से भुला गई रही। अभी भेजवा बतानी। ठीक है। देखी था अभी तो बहुत ठीक बा। हम आओ तनी। विक्की बाबू रउआ एजे बैठी हम नीचे से आवतन। हमू चले। देखी रउर तबीयत खराब बा, अब बुखारो बा, हम बस दवा मंगावे खातिर ई पुर्जा दे के आवतनी। ठीक बा? ना हमू चले। प्लीज विक्की बाबू हमार बात मानी, एजे बैठी। ठीक बा? हमार बात मानी, अब चले। अच्छा भले रमा दीदी जरूर आ गई नहीं। का बात बा? देखी ना ई हमरा के दवा मंगावे खातिर जाही नहीं खंदेत, इनका बुखारो बा। अच्छा देखी था। अरे बाप रे, इनका के तो बहुत बुखार बा। हम डॉक्टर के फोन कैले रहनी, वो कुछ दवा लिखवैले बान, बस उहे मंगावे खातिर जाए के बा। बाकी रिजाए देस तब ना। तू जा, हम ही जा बानी। भैया भैया। अच्छा ठीक बा, हम ना जाम। ठीक बा? तनुजा दीदी मालिका रहुआ के बुलावत बाड़न। तू जा, हम इनका के संभालें। जा जा तनु। परी। भैया भैया रुआ कैसन बानी? हाँ अपना बहन के भूल गई बानी एकदम। रुआ के याद बा हम रउआ छुपा छुपी खेलत रहनिया, रउआ हमेशा चोर बनत रहनिया, याद बा? ना हम जा। भैया बुखार बा, गोर दबा दी। का बा भैया? अच्छा भैया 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 रउआ हलवा खाए? रउआ के हलवा के बहुत नीमन लागेला नु। ना बाकी हम जा। भैया जा चंपा, तू भैया खातिर हलवा बना के ले ले आवा। ठीक जा। बा। भैया रुआ सुनी ना, रुआ के परी की कहानी याद बानू? परी? हाँ परी। हाँ रुआ परी के फूल देते रहनी। हाँ याद बा? परी। हाँ परी। परी। अरे भैया सुनी ना, रुआ बुला गए नहीं सब। हाँ रुआ एक बार फूल तोड़ के ले ले रहनी। हाँ भगवान जी के पूजा करत रहनी। हाँ बाकी परी। अरे आवत तारी परी, परी गइल बारी रुआ खातिर दवाई लाबे। ना हम जा। देखिए रुआ के बुखार बा ना, रुआ के तबीयत ठीक नहीं के नु। हाँ बाबूजी। अरे तनुजा, अरे हम तोरे के खोजे जात रही। बाबूजी। हाँ रखा ही सब। देखा हम तोरा के केहू से मिलावल चाहत नहीं। आवा। अरे बाबूजी। खुश रहा बेटी, खुश रहा। महादेव काका रउआ लोग यहाँ? आ न गई नहीं हाँ, बल्कि पकड़ के बुलवावल गइल बा। मतलब ये है कि ठाकुर साहब गाड़ी भेज के हमनी दोनों जना के हाईजैक करवा ले बड़न। अरे जब सवेरे फोन आयल रहे तबे हम मन में सोच ले रही कि आज तनुजा बेटी के एगो सरप्राइज देवे के बा। वर्मा जी ली, दिल खोल के अपना बेटी से बात करिए। बाबूजी। हाँ बोला बेटी। हम रउआ के ना ठाकुर साहब के कहता नहीं। वर्मा जी, अब आपके बेटी खाली आपके बेटी ना रहल, अब वो हमारो बेटी हो गई बाड़ी। बाबूजी दवाई के पुर्जा बा। अच्छा कुछ दवाई मंगावे के बा। अच्छा ठीक बा। ठाकुर साहब अब राउर लड़का कैसन बाड़न? वर्मा जी, सब तनुजा बेटी के कृपा और माई के आशीर्वाद बा। पहले से बहुत सुधार बा। हमहू भगवान से प्रार्थना करब कि वो जल्द से जल्द ठीक हो जास, ताकि हम अपना बेटी के अपने घर ले जा सकें। दरअसल
राउर कृपा से हमारा आंख तो ठीक हो गई, बाकी अब बेटी के बाप होके के फर्ज भी तो पूरा करे के बा। ई महादेव बाबू सिर्फ हमार दोस्त ना, हमार हमदर्द भाई जैसन बाड़न। हिनकर लइका राज से हम बचपने में तनुजा के शादी तय कर दिले बानी। अरे ये तो बड़ा खुशी के बात बा। हाँ ठाकुर साहब, जितना जल्दी राउर बेटा ठीक हो जाइए उतने जल्दी हम अपना बहू के अपना घर ले जाए जा। बस रउआ सबके आशीर्वाद चाहिए। परी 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 चला, विकी परी परी चला, परी रुआ चली, ना परी चला, रुआ चली, हम आवतनी। परी चला। विकी विकी बेटा तनुजा के बात कर ले बेटा, हम ले चला तनी। ना ना परी चला, परी हम कहाँ तक परी विकी परी चला, विकी ना चल परी विकी विकी का बात बा चंपा रानी? ए चंपा अरे का बात बा चंपा रानी? अरे जेकरा देख के बड़ बड़ पहलवान अखाड़ा छोड़ के भाग जाले, देख के घबरा जाले, ऊ चंपा रानी केकरा देख के घबराइल बारी? मजाक मत करी महाराज जी, जब रउआ ही बात सुन लेब ना तो रउआ घबरा जाई। आए ऐसन कवन बात भइल भाई? तनुजा दीदी के बाबूजी आयल रहलन। अरे तेकरा में घबराए वाला कौन बात बा? अरे घबराए के बात नहीं खे, कहीं अगर तनुजा दीदी के एहिजा से लेके चल जाई हैं तो छोटका भैया के क्या संभाली? ई तो तू ठीक कहता रू चंपा, ई बात तो हम सोच भी न कनी। बाकी एक बात और बा महाराज जी, का? दुन्नो भौजी में सांप नेवले के संबंध बा। वाह। बाकी अगर तनुजा दीदी के बात होला तो दुन्नो एक हो जाली। और तनुजा दीदी के ये घर से भगावे खातिर नया नया तरीका अपनावेली। सुन ल चंपा, ई मटरू पंडित कहता, ई दुने भौजयन के भगवान कब्बो माफ न करिए। महाराज जी, खाना में और कतना देरी बा? सब कुछ बन गए, खाली रोटी बनावत नहीं। अच्छा एगो बात बा महाराज जी, आज छोटका बबुआ खातिर तनका खीर बना लिहा। खीर बकीर दूध तो खत्म बा, लेके आवे के पड़ी। ई का कहतानी महाराज जी, आज सवेरे गैया 4 किलो दूध देलस और ऊपर से भैंसिया गाभिन बिया तबैयो 2-3 किलो दूध हो जाला। ई कुल 6 किलो दूध खत्म हो गई। मालकिन अब पिए वाला चीज से लोग नहाए लगी तो का बची? का नहाए? ई का कहतानी महाराज जी? अब विश्वास नहीं खे तो चंपा से पूछ ली। बड़की भौजी आधा तसला दूध लेके गई है, बेसन और दूध में रगड़ रगड़ के चेहरा चमकावे खातिर। हाँ माँ जी, अब बड़की भौजी के देखा देखी मझली भौजी भी 2 किलो दूध से अपन चेहरा धोवत रहनी है। हे भगवान, जब ई घर के औरतने समझदार ना रही ना तो घर गरगटे में ना जाई। मालकिन बुरा न मानब तो एक बात कही। हाँ कहीं महाराज जी। रउआ तनी करक हो जाए और दोनों भौजाइन पर तनी लगाम कसी। हम का कर सकीले महाराज जी, जब पतंग के डोरी हाथ से छूट जाला ना तो हाथ में वापस ना आवेला। दोष हमरे में बा। खैर छोड़ी महाराज जी, बाजार से दूध खरीद के बबुआ खातिर खीर बना ली। जी मालकिन। ए मास्टर जी, का बात बा? रउआ जब से विक्रमगंज से आइल बानी एकदम मौनी बाबा बन गेल बानी। हम सोच रहल बनी कि तनुजा हुजा सुरक्षित बाड़ी की ना, कहे से कि विक्रम बाबू के हालत में, मानसिक स्थिति में हमरा कोनो सुधार नहीं खेलोकता।
अरे मास्टर जी, रउआ ई कैसे जान गई कि उनकर हालत पहले कैसे रहल हुई? देखी, ठाकुर साहब बेफजूल बात करे वाला इंसान नहीं खन। उनकर बात मानल जाए तो पेशेंट में सुधार बा। बाकी तनुजा के लेके उ लड़का इतना पजेसिव, इतना उतावला हो गइल बा जे हमरा ई लक्षण ठीक ना लागल है। विक्रम एकदम लड़का जैसन हरकत कर रहा बा, जैसे बच्चे अपन माँ से अपन पसंदीदा खिलौना खातिर जिद करेला, वैसे ही विक्रम बाबू के मन में तनुजा के प्रति पजेसिवनेस पैदा हो गइल बा, उतावलापन पैदा हो गइल बा। वो तनुजा पे अपन हक समझेला। बाकी ए महादेव बाबू, तनी सोची जे एकर अंजाम का हुई। अंजाम का हो? विक्रम बाबू ठीक हो जाइए तो सब भुला जाइए। जैसे अपन पिछला जिंदगी भुला गए बाड़न, वैसे इहो जिंदगी भुला जाइए। भगवान करस की उ जल्दी ठीक हो जास। बाकी ए यार, ठाकुर साहब हमरा आँखी के ऑपरेशन पर इतना खर्च कैले पड़न, उ कैसे सधी? अरे महाराज, ठाकुर साहब ऐसा लाखों रुपया अपना बेटा पर कुर्बान कर सकेलन। विक्रम बाबू के ठीक होखला के बाद तनुजा को ओहिजा का काम? रउआ का सोच रहा बानी? पैसा के खातिर राउर बेटी को ओहिजा बंधक बना के रखली हन। ए यार, हम अपन लड़की के लेके चिंतित जरूर बनी, बाकी पागल नहीं की। ई ठीक बोलला। का बात बाजी, रउआ कुछ परेशान बानी का? ठकुराइन परेशानी के बात तो है, बाकी अगर कोनो हल भी तो नहीं खे। का बात बा? हमरा तो कुछ समझ में नहीं खे आवत। तनुजा के बाबूजी आइल रहलन। हाँ जाना तानी, तो ये में परेशानी के का बात बा? परेशानी के बात है ठकुराइन। काल तनुजा के घरे से फोन आइल रहे कि आके अपना बाबूजी से मिल ला, बाकी वो ना गईली। कहली कि विकी बबुआ के तबीयत खराब बा, हम ना जा सकीले। अच्छा? तो हम सोचनी कि काहे न उनकर बाबूजी के बुला लिहल जाओ, और वो आ भी गईलन। ठकुराइन हम कुछ गलत तो ना कही? ई रउआ का कहतानी जी? ई बात सुन के तो उ लड़की खुश हो गई हुई। हाँ, बाकी खुशी तो तब हवा में उड़ गई जब विकी बबुआ उनकरे सामने तनुजा के हाथ पकड़ के चिल्ला लगना, खींच के ले जा लगलन। ऊ काहे? हमार किस्मत और काहे। विकी के हम कितना समझे नहीं, बाकी वो ना मानलन। ठकुराइन, अब तो हमरा ये बात के डर बा कि कहीं विकी के ये हरकत देख के मास्टर जी अपना बेटी के वापस मत ले जास। तब का हुई जी? अब जो हमार किस्मत में हुई वह हुई। त का तनुजा के बाबूजी कुछ कहत रहलन का? ना ना, कहलन तो ना कुछ, बाकी उनकर और उनकर दोस्त के चेहरा पर हम साफ डर देखत रहे। ठकुराइन, हे दुर्गा मैया, हमार प्रार्थना सुनी हम आई। अब हमार लड़का के जिंदगी तोहरे हाथे बा। ना ठकुराइन, उनकर हाथ में नहीं खे, अब तक तनुजा के हाथ में बा। बस माई से प्रार्थना कर कि तनुजा के मन ना बदले। का बात बा माई, रउआ लोग परेशान लग रहल बानी? हाँ, तनुजा के बारे में सोचा तानी। तनुजा के का हो गई? तनुजा जाए चाहतड़ी का माई? अब ले तना, बाकी ना बाबूजी, तनुजा के रोकल जरूरी बा। काहे कि रमा के बियाह भी नजदीक आ गइल बा और मंझली बहू के तबीयतों ठीक नहीं है। ऐसे में विकी के देखी, और तनुजा अगर चल गइलन तो हम कोशिश तो जरूर करब, बाकी जबले वो ना बोली हम कुछ ना बोला।
बाबूजी रउआ कहब तो हम तनुजा से बात करब। तनुजा बहुत समझदार बाड़ी, हमनी के बात समझ जइहन। जरूरत पड़ी तक कहब। बाकी बेटा तू विकी के बारे में सोचला, सुन के अच्छा लगल। विक्की खातिर सोचला कि तनुजा के खातिर? आजकल लागता तनुजा पे ज्यादा मेहरबान हो रहल बानी रउआ मझला बेटा। बाकी हम तनुजा के ऊ गति करब ऊ जिंदगी भर याद राखी। महाराज जी, मझले भैया के नाश्ता जल्दी से तैयार कर दी हैं। भौजी कहत रहली भैया जी के बाहर जाए के बा। अरे चंपा रानी, आज हम घर वाला खातिर ऐसा खाना बनावतानी, ऐसा खाना बनावतानी कि लोग अपन कंधा चटी है। कंधा कंधा? हम तो हाथ चाटत देखनी बानी। हम बतावतानी कंधा कैसे चाटल जाला। लोग जब हाथ चाटत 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 हेंजा पहुंच जाला, ओकरा बाद कंधो चाटे लगी। धन, ऐसा थोड़ी ना होला। चली चली जल्दी करी। खाना तो चंपा, आज हम खाना बनावे वाला किताब देख के हैदराबादी बिरयानी बनावतानी। अरे तनी समय तो लगबे करी। ये नमक बाकी राव रफ्तार देख के तो ई लागता कि भैया जी के भूखे पेट ही जाए का पड़ी। अरे चंपा रानी, पिछला 2 घंटा से हमें हैदराबादी बिरयानी के पीछे पड़ल बानी। बस तैयार बा। नमक का चम्मच, आए 1 कप चीनी। बिरयानी में चीनी? अब खड़ा खड़ा सोचब कि बनाई भी। किताब में लिखल बा तो ठीके होई। चीनी कप, से भर 1 कप चीनी। अरे रे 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 महाराज जी, रउआ ई का करतानी? बिरयानी में चीनी? राम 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 राम। ए भौजी, और देखी ना किताबिया में लिखल बा कि 1 कप चीनी दीजिए, तो दे दिया। है? अरे माई रे माई, एमन हलवा में चीनी डाले खातिर लिखल बा, बिरयानी में ना। तो हमर बिरयानी हलवा कैसे बन गेल भौजी? ऐसे कि तोहार पन्ना पलट गईल और तोहार बिरयानी हलवा बन गईल। हे मंजली, लागत विजय बबुआ के फोन नहीं खे आइल। का दीदी? भौजी तू लोग एहिजा बाड़ू लोग। अच्छा भइल। अच्छा सुना, अब जल्दी से तैयार हो जा, खरीदारी करे जाए के बाद। छठ आ दिवाली के साथे साथ रमा के बियाह के खरीदारी अब ही से शुरू करे के पड़ी। बाकी माँ जी, हम ना जा सकीला कहाँ से कि डॉक्टराइन साहिबा हमरा के मना केले बानी। अरे ना ना दुल्हन, तू आराम करा, हम रमा बड़की दुल्हन के लेके जाता नहीं। बाकी माँ जी, मछली के पसंद ना पसंद हमने के कैसे पता चली? दीदी, रमा बबनी जे पसंद करी है वो हमरा के पसंद हो जाई। बाकी भौजी हम ना जा पाए, माई हमरा खातिर जे ले आई वो हमरा के पसंद हो जाई। ठकुराइन, एक बात तो हम भुलाइए गेनी। वो दिन मास्टर जी आयल रहलन, कहलन कि तनुजा के बियाह तय हो गई बा। अच्छा, सोचतानी कि जब ई लोग खातिर कपड़ा और जेवर खरीदाइए रहल बा तो ओकरो खातिर कुछ कपड़ा जेवर खरीद ली, वो बेचारी के बियाह में काम आ जाए। ठीक बा। माँ जी, कहे के तना चाही, लेकिन बाबूजी तनुजिया के कुछ ज्यादा ही सर पे चढ़ा ले बारन। अरे घर के नौकरानी में और बेटी में फर्क होला। हाँ माँ जी, कुछ दिन बाद हमनी के बराबरी करे लागी, तब मालिक और नौकर में का फर्क रह जाई? डराए के कोने जरूरत नहीं की भौजी।
हम तनुजा के बहुत अच्छा तरह से जानी नी, वो अपन दायरा कब्बो पार ना करी। हाँ बेटी, तनुजा अच्छा खानदान के लड़की बिया, आ हमनी पे ओकर बड़ा एहसान बा। माँ जी, जितना पैसा वो ऐठ ले बिया ना बाबूजी से, हमरा तो लगता ओकर खानदानी पैसा है। छी छी, वो लड़की गरीब बिया, अब मजबूरी में काम कर रहल बिया। हाँ, लेकिन एगो बात बा ओकरा में, वो लड़की खुददार बाड़ी। यही से दुल्हन कब्बो ओकरा सामने ऐसन बात जिन करिया। अब चला दुल्हन, जल्दी से तैयार हो जा। का काला, तू फर्स्ट डिवीजन से पास हो गई बड़ा। हाँ दीदी, सब तो मेहनत और आशीर्वाद के फल बा। आज हम बहुत खुश बनी भाई, तू बहुत मन लगा के पढ़िया, बहुत बड़का आदमी बने के बाद तोहरा के देखा। जब हम घरे आम ना तो तोहरा एक घड़ी खरीद के ले आम। हाँ सच्ची दीदी। हाँ अच्छा सुना, बाबूजी अब बुआ के प्रणाम कहिया, अब मंजली छुटकी के प्यार। ठीक बा, प्रणाम दीदी। खुश रह। अरे चंपा जल्दी है ना, तू जाके 1 किलो लड्डू लेके आओ, हमारा भाई बहुत अच्छा नंबर से पास हो गया बा। माँ जी, माँ जी। के हा? बाबूजी हम तनुजा। अरे आवा आवा, ये कहा? बाबूजी रउआ माँ जी के आशीर्वाद से हमार भाई बहुत अच्छा मार्क्स से पास हो गया बा। अरे अच्छा, ये तो बड़ा खुशी के बात बा। माँ जी कहाँ बड़ी? माँ जी गैल बाड़ी रामा बेटी के बियाह खातिर खरीदारी करे। बाबूजी ई मिठाई रउआ लोगन खातिर। ये मिठाई देख के तो बड़ा मन करा था खाए के, बाकी डॉक्टर ने मना कर दिले बा। तरह दी बाबूजी, काहे कि हम नहीं चाहत कि और तबीयत खराब हो जाए। अरे छोड़ा बेटी, डॉक्टर के तक कामे बा कि सबके मन में डर पैदा करके अपन डॉक्टरी के दुकान चलावत रहे। हाँ, एगो लड्डू खैले बिना आज हम ना मान। ना ना बाबूजी छोड़ दी, न तो और तबीयत खराब हो जाए। अरे भागत कहाँ बारू, आज एगो लड्डू खैले बिना हम ना मानब। हाँ ना बाबूजी, माँ जी के पता चली तब। अरे पता चल जाए का हुई, हम कह दे कि हम तो मना करत रहे, बाकी तनुजा बेटी जबरदस्ती हमार मुंह खोल के एगो लड्डू डाल दिला, तो हम का करते, खा ली दी। ठीक बाली, एगो खा ली, बाकी एगो से ज्यादा ना मिली। अच्छा अच्छा, ओ देखा एगो और लड्डू खा, नहीं तो पता कैसे चली शुद्ध घी के है ना। अब पता चला था कि विक्की बाबू में सब बचपना कहाँ से आयल बा। वो हमारा बेटा है ना। एगो और लड्डू खा। ना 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 ना। मछली भौजी, मछली भौजी ली लड्डू खाई। लड्डू? कौना खुशी में? तोहर बियाह तय हो गइल का? हमार बियाह तो रउआ लोगन ही कराई, का हम खुदे कर ली। ई लड्डू तो तनुजा दीदी भेजले बाड़ी। तनुजा? वो जमीन जायदाद लिखवा लेहलस का? ई रउआ का कहा तानी भौजी, हमरा समझ में तो कुछ नहीं खियावल। ई लड्डू तो तनुजा दीदी के भाई के पास होए के खुशी में बा। ई अच्छा मौका बा, चला राजी आपन खुरापाती दिमाग के काम में लावा। अरे का भइल भौजी? कुछ ना, तोहरा तनुजा दीदी के इतना घमंड हो गइल कि वो खुद से लड्डू ना ला के दे सकेनी, तोहरा हाथ से भेज देनी। जा ले जा लड्डू, हम ना खाई। अगर वो खुद से ला के देनी तो ठीक बा, ना तो ले जाए लड्डू। ठीक बा भौजी।
भौजी, मंजली भौजी। के हो? हम तनुजा ही भौजी। हमरा के माफ कर दी। आई लड्डू ले ली। हम बाथरूम में बानी, तू टेबल पे रख के चल जा, हम खा ले। जी अच्छा। दीदी रहुआ शॉपिंग करके आ गई नहीं? हाँ, उत्तम माँ जी गाड़ी से सामान निकालने लगी है तो हम भाग ही नहीं आए। सब प्लान फिट बना मजली। हाँ चल तो शुरू हो जा। चलो चल रखा पढ़ाई हो रहा बस आ गई लू। हाँ हो गई खरीदारी। अच्छा महाराज जी जी मलकिन। मिठाई का डब्बा फ्रिज में रखवा दी। जी मलकिन, और वहाँ से रहुआ खातिर ठंडा ठंडा पानी लेकर आओ। चंपा दोनों दुल्हन के बुला के लेके आ। अरे चुप हो जाओ मंजली, चुप हो जाओ। का भई? चुप हो जाओ। मंजली दुल्हन काहे रो बताड़ू? अरे बताइबो करबू का भइल? अरे मंजली की हार चोरी हो गई माँ जी। हार चोरी हो गई? आज तक ई घर के एगो सामान ई ठोर से ऊ ठोर ना भइल और आज हार चोरी। मंजली दुल्हन ठीक से देखा, याद करा कहीं रख देले होकबू। हम कहाँ रखब माँ जी, हम तो अपना कमरा से बाहर भी ना निकले नहीं। आज सोचने की गहना गुड़िया निकाल के सोनार के दे। बाकी का दुल्हन? बाकी जब घर में ऐरा गैरा लोग रहे लागी तो इहे हो कि माँ जी। का कहल चाहताड़ू दुल्हन? इहे कि ई हार तनुजुआ चुरैले बिया। ई का कहताड़ू? हम कहत रहनी है ना दीदी कि माँ जी के हमरे बात पे विश्वास ना होए। हाँ हम ना मानब। का प्रमाण बा कि तनुजा ले ले बिया? चंपा से पूछ ली कि आज तनुजा हमरा कमरा में गए रहने की ना मिठाई देवे के बहाने। चंपा भौजी के बात सच बा? जी माँ जी, बाकी हम बस बस रह दा माँ जी। अब वो लड़की के जल्दी से घर से निकाली ना तो तेरी सोच कि शादी ब्याह के दिन माँ बाहर के मेहमान लोग आके रहियन और कहीं फिर से ये सब हरकत हो गई तो का इज्जत रह जाई हमने लोग के। हमू यह चाहता नहीं माँ जी कि आज वही हरकत कैले बिया, कल भी वही हरकत करी। माई हमरा तो ये बुझाता कि तनुजा से कुछ कहे से पहले मजली भौजी के कमरा में एक बेर और ठीक से खोज लिहल जाओ। हाँ हाँ चली देख ली, हम तो 5 बार देख ले बानी। रहुआ चल के खोज ली। ठीक से सब हटा के देख। देखी माँ जी देखी, देखी ऐ जाना बा हमार हाल। आई लाकर में भी देखी। आई आई देखी देखी कुल खोल देता नहीं, कुल कपड़ा गिरा देता नहीं। देखी तोहरा ठीक से याद बा ना कि वो हार तोहरे लगे रहल कि कहीं अपन भौजी लगे तो छोड़ के ना आ गईलू? ना माँ जी, वो हार हम हमरे करेजा के लगे से भी ना दूर करें। काहे से वो हार हमरे मरन माए के रहल। मजली मत रो बेसी, बच्चा पे बुरा असर होला। दुल्हन चुप हो जा दुल्हन, हम तोहरा खातिर ओइसने हार बनवा देब। ओइसने तो मिल जाए माँ जी, बाकी वो तो ना मिले। वो हमार माए के रहल। माँ जी
अब तो रउआ के तनुजा के कमरा में भी चेक करवावे के चाहिए। होगी। जब तक के प्रमाण न मिल जाए तब तक के केहू के चोर ना समझल जा सकेला। और एगो बात जाना तानी, जेकर सामान चोरी होला नु वो चोर से भी ज्यादा पापी होला। काहे कि जे चोरी कैलस ह ओकर ते एके गो गुनाह होला, खाली चोरी के। बाकी जेकर सामान चोरी हो जाला वो तो सबके गुनाहगार समझेला, बेगुनाहन के भी। यही से ओकर पाप चोर से ज्यादा होला। हमार जलता ना तो हमारे के समझ में आई। ठीक बा बबनी, बाकी एक फैसला नु माजी करिए। चंपा, तनुजा के हॉल में बुलावा। बाकी मलकिनी। चंपा, माजी जे कहत रही नु सुना, ढेर क्वेश्चन मत करा, चल जा जैसे। बारे नाटक मंडली में रहू का मंजली दीदी। रहुआ हमरा के बुलावनी है का माजी? तनुजा हार के निभा। जी हम समझनी ना। ज्यादा नाटक मत करा। आज जब तू हमरा कमरा में आयल रहलो तो हमार हर बिस्तर पे रहे की ना? तो जे गला के हार तू चोरी कैले बाड़ू उ निकाला। ना तब तोरा के पुलिस में भेज दे। भाभी ऐसा इल्जाम मत लगाई, ना तो भगवान माफ ना करिए रउआ के। ए लेकी चुपचाप हार निकाल दो और एक घर से अभी निकल जा, ना तो तू जाने लू कि एक अंजाम हम का करब। माजी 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 माजी, अगर हमार काम पसंद नहीं के चाहे कोनो और कारण बा तो हमरा के निकाल दी माजी। बाकी इतना बड़ा इल्जाम हमरा पर मत लगाई। हम चोर नहीं की माजी, हम चोर नहीं की। हम गरीब जरूर बानी माजी, बहुत एहसान बराबर हमरा पर, हमरा परिवार पर। बाकी जान ली कि हम ही परिवार खातिर अपन जान भी दे सकीले। माजी हम चोर नहीं की माजी, हम चोरी ना कर सकीले माजी। ए लेकी चलो निकल यहाँ से, निकल। माजी माजी रवा दीदी। दुल्हन कोनो गलती तो ना कर रहल बाड़ू। अरे ना माजी, ऐसा नहीं कि तो हम खूब समझीला। मैनेजर साहब। जी हजूर। सब कमरा खुलवा के साफ करवा ली, 1-2 दिन में मेहमान लोग आई हैं, समझनी। और सुना हो, ये सब बर्तन ओइजा भी बर्तन रखल बा, सब मंगवा के एक साइड में करवा ला।
अब मैनेजर साहब सुनी, ये सब गंदगी साफ करवा ली, बर्तन हटवा ली, तैयारी पूरा करवा ली, ठीक बा? जी ठीक बा। वाह मंजली, तू तो कमाल कर देलू। एक के दिन में वो लड़की के घर से बाहर कर देबो, ये तो हम सपनों में भी ना सोचने रहनी। दीदी, राजी के राज जानल इतना आसान नहीं खे। ऊ दिन तो हम डर गई नहीं, जौना दिन राउत देवर ऊ लड़की की तरफदारी करत रहलन। हमरा के तो लागल कि कहीं ऊ मंत्र तो ना फूक देहलस। मंजली, तू मंत्र उंतर पे विश्वास करेलू का? काहे ना, हम तो अपने आँखें से देखले बानी कि फलल फूलल पेड़ भी 2 दिन में सूखा जाला। अच्छा हाँ भौजी, अरे रमा बाबूनी, आई आई। हाँ, अब का बात बा रमा बाबूनी? जे भइल वो अच्छा ना भइल। का अच्छा ना भइल बबनी? जे कुछ तनुजा के साथ भइल हनु उहे। हमार दिल तो कहा था कि तनुजा चोर नहीं खी। अरे दिल के कहला से का होला बबनी? दिल और दिमाग दोनों अलग अलग चीज बा। शरीर के सबसे ऊपर होला दिमाग, जाने ले काहे? काहे कि वो पूरा शरीर के कंट्रोल करेला। तनी दिमाग से सोची बबनी, वो लड़की जे 70-80 हजार रुपए एडवांस में ले ले बिया, वो कहवा से चुकाई? सोची बबनी, सोची। काम करके चुकाई, और कैसे चुकाई? ई चुकावत चुकावत वो बुढ़ा जाई। यही से सोचले होई कि जात जात अपन हाथ भी साफ करके चल जाई। और मौका भी मिल गई तहार कीमती हार चुराए के। जाए दो मछली, कमे में बला टलल। तनी ई सोचा कि शादी ब्याह के माहौल बा, कहीं और कुछ चुरा ले जीता। भौजी, रउआ लोग तनुजा के उपकार के भुला गए हो खब। बाकी हम कैसे भुला जाई कि कौन मुसीबत के बेड़ा में वो हमार छोटका भैया के संभाल ले बाड़ी। तो कौनो मुफ्त में ना संभल ले बानी। हर कुछ रुपया पैसा से ना तोलल जाला भौजी। खैर जाए दी, रउआ लोग के मुबारक होखे। वैसे भी रउआ लोग जे सोचले रहनी हा, आखिर के वो पूरा होइए गई। शुरुए दिन से तनुजा रउआ लोग के फुटली आँख न सुहात रहली। अब तक कहानियाँ खत्म हो गई। रमा दीदी, रउआ यही जा बानी? हम कहाँ कहाँ न खोजली रउआ के। काहे रे? तनुजा दीदी के मलिकार घर से निकाल दे ना, रोक लेलन। मतलब तनुजा अब ना जाए? ना, मलिकार कहलन जबले रुपया ना वसूलाई तनुजा दीदी की यही जे रहाई का पड़ी। मछली, ये बाबूजी निमन ना कैलन हा। अरे एक चोरनी के घर में लाए के मतलब समझे तरो? बाकी मुलाजिम के चोरी के रास्ता दिखावल। अच्छा भौजी, अब हम चला तानी। चल रे चंपा, तू हमरे साथ चल। चल दीदी, अब का होई? पता ना माही, हमरा माथा पर जो कलर के टीका तू लगाई ले बारू, उ तोरा के धोए के पड़ी माई। हमरा के शक्ति दी माई, हमरा के शक्ति दी कि हम अपन कर्तव्य के पालन कर सके। अब हम अपन धीरज बांध के
रह सकी ऐसे हमरा के आशीष दी माई, हमरा के आशीष दी माई। तनुजा पूछा मत, बह जाएदा। हमनी के परिवार के खातिर जे नफरत तारा मन में भर गइल बा वो अखिया के बाहर लोर बन के निकल जाएदा। ना तई जमा होई और जमा होके फाटी, और जब फाटी ना तो हमनी के परिवार पर शराब बन के पड़ी। ना दीदी, हमरा कोनो शिकायत नहीं के। जितना प्यार माई बाबूजी रउआ हमरा से करी ले, ओकरा खातिर हम सबके सब इल्जाम अपन माथा पर ले सकीले। हे तनुजा, तू इतना निमन काहे बाड़ू हो? तोहर दिल इतना बड़का बा। हम माई से विनती करतानी कि तारा के हमेशा खुशी रख। सुखी तब रह सकब दीदी, जब भी परिवार की खुशी दे सकब। बाकी हम तो ये परिवार खातिर जंजाल बन गए बानी। एगो चोर के भौजी लोग ही घर में ना रखे चाहेली, अब माथा के करज हमके ही घर में रह के मजबूर करेला। देखा तनुजा, जब ले तुम माई के शरण में बाड़ू ना तो माई तहार रक्षा जरूर करी है। और कोई माने चाहे ना माने, हम जानता नहीं कि तू चोर नहीं खू, तू चोर नहीं खू। हर एक बात हमेशा याद रखा कि सत्य की हमेशा विजय हो खेला, और एक न एक दिन सच्चाई सबके सामने जरूर आई, जरूर आई। का नाम है तोहार? देखो उमा शंकर, जितना रंग चाहिए जाके मैनेजर साहब से मिल ला, वो सब कुछ व्यवस्था कर दी है। आई सारा कुछ सफाई करवा के रंग करवा दी है। आई पूरा एरिया में अरे चंपा, तू एगो काम करा, दूगो मेहरी के बुला के हवेली के कुल साफ सफाई करवाला, काहे से कि अब पोचाड़ों में हाथ लगी। ठीक बा मलकिनी। ठगराइन जी, घर के सब लोग के रउआ यहाँ बुलाई आके हमरा से हॉल में मिलस। काहे जी, कोनो खास बात बा? अच्छा ठीक बा, बुलवा बतानी। जा चंपा, सब केहू के बुलाला। ठीक बा मलकिनी, बुलावा तानी। हे दुर्गा माई, अब कोई अनहोनी ना होवे दी। चुप रहला से काम ना चली। आज तरुआ के बतावे के पड़ी कि आखिर उले की के हिया जेकरा लागे रवा रोज रोज जाइला। ई तू का नाप सना बकताड़ो? कौन लड़की? ओ है जेकर रोज रोज लाल मोबाइल पे फोन आवेला। देखा सुमित्रा, दुनिया में हर बीमारी के इलाज बा, बाकी शक के कोनो इलाज नहीं खे। इस शक ना हकीकत होवे। अरे जब रउआ अंदर छुप छुप के मिले के हिम्मत बा तो सच बोलना में भी हिम्मत राखी। जब जरूरत पड़ी तो हिम्मतियो दिखा दे। बाकी एक बात तू कान खोल कर सुन ला, अगर तू हमरा पीछे पड़ल न छोड़बो ता एक दिन हम अपनी घर छोड़ दे। भौजी, बड़की भौजी, कहा मलिकार रउआ लोगन के हाल में बुलौले बाड़न। काहे
का बात बा? अब ये हम कैसे कही? ठीक बा, तू जा, हमने क्या आवत नहीं जा। ठीक बा भौजी। बतावे के कोई जरूरत भी नहीं है, काहे से कि हमरा पता बा कि बाबूजी काहे खातिर बुलावत रहन। अच्छा, ता तू अंतर्यामी भी हो गईलू? ना, अंतर्यामी होके के जरूरत भी नहीं है, काहे से कि जे बाहर होता ना वो बाबूजी के दिख रहल होई, तबे ता ये बुल्हाटा रउआ खातिर बा। जाई, हमार सवाल के जवाब देवल जरूरी नहीं है, लेकिन बाबूजी के सवाल के जवाब तो देवल जरूरी बा ना। जाई। देखा, ई कुल हमार परेशानी बा, तोहार ना। ठीक बा, लेकिन बाबूजी के एक सवाल के हम जवाब ना दे, हम समझनी। का बात बा भाई? ये अचानक बाबूजी सबके होके काहे बुलेले बड़ा? पता ना का बात बा, मिजाज देख के हमहू पूछे के हिम्मत ना जुटा पाऊंगी। अरे बात का होई माँ जी, रमा बबनी के बियाह के बात करे के होखी, और का? माई, ई घरेलू मामला में बाहरी लोगन के का जरूरत बा, जरा बताओ। अरे तुहार बाबूजी घर के सभी सदस्य के बुलौले बाड़न, तो ये कैसे ना आई? ई कब से घर के सदस्य हो गई नी माँ जी? ई तो मुलाजिम बानी, मुलाजिम। अरे जैसे महाराज जी और चंपा जैसे घर में बारन, वैसे ही तो एकरो औकात बना है घर में। माँ जी, हम विक्की बाबू के लेके ऊपर जाता नहीं। ना, तनुजा, कमरा से जाके तू अपना सामान ले आवा। हम ड्राइवर से कह देले बानी, वो तोहरा के तोहार घरे पहुंचा दी। ई रउआ का कहता नी जी? तनुजा चल जाई तो हमार बिक्की के का होई? माई मत रोकी, बाबूजी नीमन डिसीजन ले ले बड़ा। अरे ये डिसीजन तो पहले ही लेवे के चाहत रहे। हाँ, बाकी तनुजा चोर हिया कि ना, ये जनले बिना हम तनुजा के कैसे जाए देती? एकर मतलब रउआ के पता चल गई ना बाबूजी कि तनुजा हमार माई के हार चोरी कैले बिया? ये हार उहे है ना बहू? हाँ बाबूजी, इहे बा, इहे बा। ये हार हमरा के बगीचा में मिलल है बहू। ई जरूर वो खिड़की से फेंक देले हुई। हाँ, जब ये हार हमरा के बगीचा में मिलल है तो जरूर केहू न केहू ओकरा के फेंक देले हो। बाकी मजा के बात तो ई बा कि हार न हमरा तनुजा के कमरा के नीचे से मिलल है और ना ही विकी के कमरा के नीचे से। ये हार हमरा तोहार कमरा के खिड़की के नीचे से मिलल है बहू। टका ई हार हम गिरा देनी है बाबूजी। बाबूजी ऐसा भी तो हो सकेला कि वो हार विकी के कमरा के नीचे गिरल होई और महरी के झाड़ू से या केकरो पैर से लग के हमार कमरा के नीचे आ गई हुई। हो सकेला, बाकी हार हमरा जमीन पर ना बगीचा में खजूर के पेड़ पर फसल मिलल। और बेटा, वो पेड़ बगीचा में तोहरा खिड़की के नीचे बा। एक पुरान कहावत है, सांच के आंच ना है
अरे कम से कम अब तो अपना मेहरारू के तरफदारी बंद करा। अब बहू, एक मजबूर और कमजोर लड़की के बदनाम करे खातिर तू अपना मुअल माई के हार भी फेंक दे लो। अरे ये तो यही से पता चलेला कि तू अपना माई के प्रति कितना श्रद्धा रखे लो। ये छोटा और घटिया हरकत कैल बंद करा और कान खोल के सुन लो। ये हरकत हम अपना घर में कब बर्दाश्त ना करब। जगह घर में रह के बाहर रहे अन्यथा जा सकेला। तनुजा बेटी, हो सके तो हमरा के माफ कर दिया। बाकी हम तोहरा के एडवांस वसूले खातिर ना रोकले रही। हम तो तोहरा के खातिर रोकले रही कि तू ये घर से अपना माथा पर कलंक के टीका लगा के मत जा। ऐसे हम तोहरा के ना चाह देती। अरे ये घर तोहरा रहे लायक नहीं खे। बाकी तू चाहता जा सके लो। ड्राइवर और गाड़ी दोनों तैयार बा। बाबूजी, रहुआ हमर माथा पर से कलंक के टीका धो के हमरा पर कितना बड़का उपकार कैले बानी। ई रहुआ नहीं की जानत। हमरा और एहसान जिंदगी भर ना भूला बाबूजी। अब जब ले विक्रम बाबू ठीक ना हुई हम कहू ना जाए, हम कबहू ना जाए। उठा बेटी, उठा। हो सके तो ये मूर्ख और नादान औरतन के माफ कर दिया।